दहो जा तनी बॉबी की यहाँ। और कुछ बाय में नहीं खेनू। अच्छा चल तनी हम आए, ठीक से रही हो। तोरा माई से बियाह करे जाता नहीं। अरे माई के कहाँ जाता रहो? ओ बाबा कहाँ जाता रहो? अभी कमे नु हगले बड़ो, मारम लात से भर छोटी हक देब तारा दाई के। बाबा कहाँ जाता? oh, no. ले जाके घरे दे दियो आ मम्मी के कहो मामा आयल बड़न। ठीक बा बैठा बैठा तले हम बुला। ठीक बा। भैया प्रणाम। खुश रह। तो भैया कौन है हाल समाचार? का कहीं समाचार बबी, सब तो ठीके बा। काम धंधा से आदमी परेशान बा। कोई आवेले ना, खाली राखिए में नाप के आवेले तू साल में एक बार। हाँ काम से फुर्सत ना मिलेला। और का कहीं सवेरे से आज यात्रा खराब बा। का भइल बबू? ओनी है बानवा धो के तो लइका सब चिल्लाता रह, काका कहाँ जाता रहे, चाचा कहाँ जाता रहो। अरे मुआ ना के लइका सन कोनो ठीके नहीं खेनु। का कहीं काउना जतरे हम आईनी है हम कने चलो बहन के यहाँ चलता नहीं, राखी ओखी लेके मिठाई उठाई। अच्छा हाँ भौजाई ठीक बाड़ी नु? सब भौजाई ठीक बाड़ी, सब केहू ठीक बा। माई बाबू सब केहू ठीक बा। देखो ना एगो ये तो तोर भोगिरा बा, खाली खचड़ई करेला दिन। का है नानू करे के बउओ, पढ़े पर ध्यान दियाला। जुग जमाना खराब बा, डिजिटल इंडिया हो गल बा, पढ़े के चाही। वो तबियत ठीक बा नु? तो अब ये सब ठीके बा। का कहल जा अथी ए मैं चबले मंगाना दे। काथी बउआ ई ओबर से मांगता। ए तो लइका चाबी मांगता साइकिल के चलावेला। मसले ले चाबी। ठीक से चलाइए, कहीं ठोकिए ना। जुग जमाना खराब बा। मोबाइल ला। हाँ जुग जमाना खराब बा। कहीं दूर मत जाइए बाबू हमार। और सब सुनाओ बबी। सब ठीक बा भैया। तो खाना तनी अकाल पड़ल बा, ने बाढ़ उड़ा गल बा इसे गिरी। हाँ हाँ तो हमनी ओरी तो पानी आ गल बा, सब धान जोर बा। ठीक से चला ना बहू, तू ठीक से जाइए घरे। हाँ ये सब बाकी तो गांव जवार के समाचार चलो ठीक। तनी कुछ खा लो। अच्छा खाल बन तो खाइए के जाए। हाँ नाश्ता पर। क्या भैया? ठीक बा सब। लेकिन करो आज कल भैया क्या करूँ? ना खुश रही। ए जी बड़ी दिन पे आयल बानी। हाँ बड़े दिन पर कहाँ आयल बानी, काम से फुर्सते नहीं थे। वही समाचार सब केहू ठीक बा, समाचार घर दुआर गांव नगर सब केहू दीदी ठीक सुनी बा। ना। अपन सुनाई। लेकिन अब बउआ कब के साइकिल लेके गल बा, अभी ले आयल नहीं। कब से घूमते बा बउआ, तो तनी बोला के लिए नौकर के ठीक बात रोनी बतुआई तले हम जाता नहीं। हाँ देखी छोट लड़का बा, तनी देखी कहीं छकड़ ओकर ना मरले होके। तनी ठीक से ले आयल, मारे मुरे मत ओकरा के। का भल रे कि पैदल आवत रे? देखा ना ब्रेकर छपावत रहने तो चैन साला टूट गल। साहब तोरा बुद्धि ना पर कुटुम के साइकिल के चैन तोड़ देले हैं। साहब बुद्धि ना भाग भाग चल देता है। हाँ ठीके बा सब। सुनी ना बउगावा तो साइकिल के चैनवा तोड़ देलक ह। जा किंग टूट गल जी। ए उ मोरे पे हाथ है। साहब खेलत मुंह नहीं साथ तोड़ देलक। लइका साला सुनी ना रही आज भर बिहान चल जाम तले सलकिलिया के चैनवा न टूटल बा जन बन जाई। सुने हमरा के रोकी मत,
लइका चैन टूर देले बा कोनो बात ना, हम बस पकड़ के चल जाएम। ठीक बा, बड़ा काम के प्रेशर बा। ए भाई वो जानते ना बानी। जो तू तो कबो आवेले तो रहे लेना चल जाले बॉबी बात के समझ, बात ठीक के बा, समझ, सुनो ना। काम के प्रेशर बा। हाँ इनकरा काम धंधा ज्यादा बाटे। ठीक बा, तू समझत नहीं कु। ठीक बा, चल जाई हम साइकिलिया बनवा के। हाँ पिटवा दे। ये बात चली है ना राखी की मना जाए खा पी लो कुछ तो। हाँ तो बनाओ बनाओ। ठीक बा, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को न भुलाना, देखो ये नाता निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को न भुलाना, भैया मेरे। ना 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 भेंट मुलाकात तो होइए गल। हाँ अब बॉबी के बुलाई, हम चले अब। ठीक बा, बुला दे तनी। बुला दे। और सुनो तारू हो, अइया हो भैया जा तरन तनी आवे के। चलल जाई अब। आवा ना हो। आवा तनी रही ना कोई ना बैठा, भैया जायला कह तरन। ना तेरे का भैया जाए के पड़ी चल अभी जीवो। अरे रोज जीता आज भोर ना, बहुत काम नु बाबू करे। हाँ तब चली तब है। हाँ हाँ चली, तब का करें। बॉबी भाई भाभी दिली है पैसा तो हम। अरे भैया ये सब का हुई ना ए, रखा ए, है। भैया रह दो अरे कोई ना ना रहे दिना का पैसा का दे तनी रहे दिना। राखी बांधल भाई के अधिकार होला, बहन के रुपया दे। हाँ हाँ जा बुझनी? रख ले। ठीक बा, हम चलतनी। ठीक बा तो। ठीक बा भैया सुनो ना, चलो तनी अंदर बा, चलो तो। का हुई कोई ना का बात बा। साफ पदनो रंडी तोरा के समझ में ना आवेला आय कि लड़का के सालकी दे दिलु कुटुम के आय साफ तूर देलक चैन तुम कुटुम मना के हम कहले रहनी है ना का ले कहियन जाला। कुटुम आय ओता जइयन पैदल बस पकड़ियन आय साफ तोर का दिमाग उमाग नहीं खेल लड़का के तो सालकी ना दे कहले रहनी हम थोड़े दिवई, हम तो खाली कोनी है कि तनी से तेने डुगरा लिया का जाने क्यों ले साफ तोरा बुद्धि नहीं खे। आ कहां बा बउवा वाप उने पिटनी अभी ओने गल बा। तो बुलाओ ही ना करे के। ठीक बा। बताओ तो लड़का लड़वन से ऐसन बा, एगो साइकिल रलक ह जौन तू फाड़ के ओने कहीं रख दिलक। हम केंगे घरे जाई। हेलो। हाँ कुटुम कहनी जे साइकिलिया बनवा के बउआ के दे देम, वही से फर्ज नहीं खे, दे देम बउआ के। भैया मेरे राखी के बंधन को